न्यूज़ वाचप्रोग्राम में अॼु असां तलके थाणे बुलाखान में तइलीम जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं हिन वक़्तु असां थाणे बुलाखान जे हायर सैकेंड्री स्कूल में मौजूदु आहियूं ऐं हिते थाणे बुलाखान जी ॾेढ लख आबादी जे लाइ हिते अञा ताईं डिग्री कॉलेज जेको आहे उहो अञा ताईं न ठही चुको आहे टे साल अॻु में डिग्री कॉलेज जेको आहे थाणे बुलाखान लाइ मंज़ूर थियो हो थाणे बुलाखान ऐं मांझनि जे लाइ मंज़ूरु थियो हो जो त हिन वक़्तु कॉलेज आहे उहो एक्टिव थी चुको आहे

मुंहिंजो कैमरा मैन तव्हांखे ॾेखारींदो त हिते केतिरा ई कमिरा जेके आहिनि ख़ाली पियल आहिनि तोड़े जो हिते गवर्नमेंट हाय सेकेंड्री स्कूल जे लाइ रुॻो हिकिड़ा पंज जेके क्लास हलनि पिया था ऐं ॿिया क्लास आहिनि उहे ख़ाली पियल आहिनि हिते असां थी आहे त जिते जेतोणीकि इलाही सारा कमिरा ख़ाली आहिनि हिते ख़ाली आहिनि त जेको हितां जे कोस्तनि समय साॻंदा हर साल मुख़्तलिफ़ स्कूलनि मां जेके पास थी ते पंहिंजो मेट खां पोइ अॻिते पढ़ाइ वञनि था त उन्हनि खे ॾुखियाई पेश अची रहियो आहिनि जेकॾहिं हिननि ई क्लासनि खे हिननि ई जेको सो हालनि खे यूज़ कयो वञे फ़िलहालु जेसिताईं कॉलेज जे लाइ जेका शुरूआति जेका सां उहा थियणु घुरिजे किन के त जेको सो वञी कोचड़ी या हैदराबाद जे कॉलेज में दाख़िला वरिती आहे ऐं के त घर वेही रहिया आहिनि अचो पाण अहिड़नि शहरनि सां ॻाल्हि ॿोल करियूं त छा चवनि जी त छा चवंदो जी असां अॼु मौजूदु आहियूं थाणे गुलाखान में जेको हीउ ॾेढ आबादी रखंदड़ आहे ऐं इहा जेको डिस्ट्रिक्ट जामशहर जो ॿियो नंबर ते तहसील आहे पर हिते उहा त काले जी काले जे लाइ तालीम का माले जे लाइ का बि सहूलियत कोन्हे ऐं हितां जा शागिद वीचारा जेके कंहिं बि एंट्री टेस्ट में त उहे माना पास ई नथा थी सघनि जंहिंजे करे हू यूनिवर्सिटी में हाई हाई क्वालीफिकेशन करण जे लाइ वधी नथा सघनि स्कूल में गवर्मेंट हाइ सेकेंड्री स्कूल में मौजूदु आहियूं हिते तकरीबनि पंजुवीह प्लस क्लासिस आहिनि पर को जे लाइ तयारी कोन्हे ऐं हिते जा हितां जा छोकिरा हितां जा जेके गर्ल्स आहिनि ऐं त सम्झां थो गल्स में त को बि गल्ल्स हिकु यूनिवर्सिटी ताईं पहुची नथो सघे मां त हितां ॿ हज़ार सोरहं में इंटर पास करे जीअं मां हितां कोटड़ी पढ़णु वियुमि तमामु असांखे वॾियूं तकलीफ़ूं पेश आहियूं माना त कॉलेज कोस्तान जी ज़रूरत आहे जेसीं ताईं असांखे कॉलेज न ठहंदो तेसीं ताईं माना त असांजो असांजा माना स्टूडेंट अॻियां न वधंदा कुझु स्टूडेंट अहिड़ा आहिनि जेके माना मैट्रिक पास करे इंटर पास करे घर में वेही रहिया आहिनि माना मैट्रिक पास ऐं इंटर पास वारनि खे ईअं बि लॻे ॼणो अॻियां ख़्वाबु थी वई हुन तालीम हुन कॾहिं यूनिवर्सिटी जो ॾिठो करें जो तालीम सभिनी जो बुनियादी हक़ आहे जॾहिं त हिते जेको आहे मेट्रिक जा मेट्रिक पास करे हितां जा ग़रीब शागिर्दु इहो साॻियो रेडी वग़ैरह हलाइनि था या मज़ूरी वग़ैरह कनि था जॾहिं त फर्स्ट ईयर ऐं इंटर जा हिते क्लास ई कोन था हलनि न क्लास हलनि त ग़रीब शागिर्द उहे साॻिया हितां पढ़ी लिखी करे उते यूनिवर्सिटी में एडमिशन वठंदा डिफरेंट दि, डिफरेंट जेको आहे डिपार्टमेंट में वञनि हर वारे असांखे इहो चयो थो वञे त महीने कॉलेज ठहंदो टे साल खां वठी जेको मंज़ूर थियो डिग्री कॉलेज सो अञा नथो ठही सघे छो नथो ठही सघे ज़मीननि जो इशू आहे ज़मीन नथी मिले ज़मीन सॼी गवर्नमेंट जी आहे हर शइ हिते ठही सघे थी तालुको आहे गुज़ारिश आहे सभिनी खे त महिरबानी करे डिग्री कॉलेज ठाराए ॾियो वञे असांखे तालीम खां न कयो वञे हाणे कोइस्तान जा नौजवान सुजाॻ थी चुका आहिनि हाणे कोइस्तान नौजवान चाहिनि था त हक़ विड़ी वठूं ऐं असां सभु हिते गॾु थिया मुतालबा इहे आहिनि त कोई असांखे कॉलेज लाइ ज़मीन हिन वक़्तु नथी मिले त पोइ हिन स्कूल हायर सेकेंड्री स्कूल में पंजुवीह खां टीह क्लास खाली पिया आहिनि बिल्डिंग काफ़ी ईअं ई पियल आहे जेका इस्तेमालु नथी थिए त इन ते असांखे फ़िलहालु असांखे इहा बिल्डिंग में उस्तादु रखी करे कॉलेज जो रुतबो ॾेई करे असांखे असांजी पढ़ाई जारी कई वञे त असां जीअं पंहिंजो मुस्तक़बिल बहितरु करे सघूं डिग्री कॉलेज जेको थाणे बुलाखान जो आहे गुज़िशता टे साल खां मंज़ूरु थी वियो आहे सभिनी खे ख़बर आहे उन्हनि जे ॿारनि जी पेरेंट खे ख़बर आहे थाणे बुलाखान जी तहसील के सब दी मान के खबर आए तो मंजूर थी वो है सिर्फ नाले जो अप्रूव थयो है बाकी तामीराती सिलसिला नहल चको है तामीराती सिलसिला चोनो हालयो है वजह याद ही अचे तो जमीन ना आए ही पुरो कोस्तान पे होए पुरो दिल को भरो पे है में कितरो जमीन होइन જેતે ગેર ઓરડ જે જમીનો જે કે હે ને ઉને ગેર ઓરડ જમીનો આને સરકો કબજા કરી કરે ભયો ઉનતે કે ના અંગુર નતો ખાણે સરબ ડિગ્રી કોલેજ જમીન નથી મેલે આસા હિયર એમપીએ ગ્યાનચંદ ઈસરાણી સાબ સા મુલાકાત થી જી આસા કે ખાતતરી કરી જૂન તઈ 11 દી અંદર ડિગ્રી કોલેજ આ ક્લાસ જે કે તાકે જલ્દી હલા દેતાસી આસા ઉન મોખફતે કાયમ હયુ કે ડિગ્રી કોલેજ ક્લાસ ન હલ્યા કોલેજ ઉન તઈ કમ્પ્લીટ ન થયો તો આસા જો જો ટાઈમર લખેસી हाणे ॿियो मरलो असांजे डी ऑफिस ते ॿार ई धरणो थींदो इनशा ठीकु आहे सेक्रेटरी एजुकेशन ऑफिस धरणो आणंदासीं असां हिन मौक़ु ते क़ाइमु आहियूं डिग्री कॉलेज मंज़ूर कराए वेंदासीं डिग्री कॉलेज जेकॾहिं मंज़ूर थी वियो तंहिंमें पूरी कोस्ता पूरी थाणे सभिनी लाइ मुफ़ीद रहंदो हिन ते असां वटि उस्ताद मौजूदु आहिनि असांजो टी ओ थाणो बुलाखान मुहतरम मंज़ूर अहमद साहिबु मौजूदु आहिनि पाण सां ॻाल्हि ॿोल कंदा आहियूं आख़िर कहिड़ा मसइला आहिनि जो थाणे बुलाखान जा जेके सवें शागिर्द आहिनि जेके मुख़्तलिफ़ स्कूलनि मां पास थी मैट्रिक पास करे जेके अॻिते नथा वधी सघनि त आख़िर मामला करण खां मसाला कहिड़ा आहिनि जो हुते डिग्री कॉलेज अञा ताईं शुरू न कयो आहे जी साईं मुंहिंजे ख़्याल में त पहिरीं त गवर्नमेंट खे एस ॾियणु घुरिजे एसेनी ईंदी त कॉलेज एजुकेशन वारा जेके आहिनि उहे पंहिंजा माण्हू रखंदा हींअर जेके प्रोफेसर साहिबु हेॾे न ईंदा ईअं बग़ैर एस एन जे ऐं असीं पाण हिन ॻाल्हि जा हामी आहियूं त हीअ बच्चा जेके असांजा कोचिस्तान जा आहिनि स्पेशली हिते कॉलेज जी यकदमि तैमीर थिए अच्छा नए कॉलेज ठाहिण सां असांखे फ़ाइदा आहिनि फ़ाइदा इहे आहिनि त लेबूं नयूं ठहंदियूं उनमें सामान तजुर्बनि जो अलॻि सां ईंदो पोस्टूं अलॻि सां ईंदियूं साइंस साँड़ जा उस्तादु मुक़ररु थींदा ऐं असीं गवर्नमेंट खां असीं बि मुतालबो कंदासीं त हिते नओं कॉलेज हिकदमि ठाहे ॾिनो वञे ऐं क्लासिस जल्दी शुरू कया वञनि त जीअं हिननि बचनि जा साल ज़ाया न थियनि ऐं मेन मुंहिंजे ख़्याल में त इहो आहे त एस एन जल्दी मौजूदु पाण ॻाल्हि कंदासीं साईं निसरम महिमान जेको सो मौजूदा आहिनि गस्टा जामशोर ज़िले जा जेके आहिनि उहिदेदार आहिनि पाण मल्हूं कंदासीं उहे मक़ामी आहिनि थाणे बुलाखान जा त हुन पुछंदासीं आख़िर कहिड़ा सभु आहिनि थाणे बुलाखान जो डिग्री कॉलेज अञा ताईं मंज़ूर त ता चुको आहे पर अञा ताईं हुनजी तामीर न थी आहे उते क्लासिस कोन था हलनि साईं छा चवंदव तव्हांजो पर हुनजी अञा एसी कोन जी ए, नी कोन्ह पहुती आहे थोरो प्लाट जा इशू आहिनि उहे हाणे रीसेंटली कंहिं चयो त जेको पंद्रहं ॾींहंनि में हल थींदा हुआ इनशा जीअं बिल्डिंग शुरू थींदी असांजे स्कूल त हर वक़्तु हाज़ुरु आहे हिन महिल चारि कमिरा चओ टे कमिरा चओ असां त कॉलेज ॾियणु लाइ तयारु आहियूं लेकिन अमिलो जेकॾहिं तइनात कंदो त उहो डायरेक्टर कॉलेजिस कंदो या सेक्रेटरी कंदो या, या मिनिस्टर कंदो असां त माना रूम्स ॾियण लाइ तयार आहियूं प्लाट ॾियण लाइ तयार आहियूं हॉस्टल जो प्लाट बि असां वक़ुफ़ु करण लाइ तयारु आहियूं असां पंहिंजी तरफ़ां ऐं उहो हलाइनि क्लास इहा त सुठी ॻाल्हि आहे तइलीम खे बहितर थिए तइलीम त सभिनी लाइ असल में डिग्री थाणा डिग्री कॉलेज मंज़ूर थियो हुन जी एस एन ई शायदि मंज़ूर त थी हुई हिन सां गॾु जेके ॿिया बि कॉलेज हुआ उहे हींअर हिन ताईं हलनि पिया हाणे एस एन ईअं करे कोन्ह थींदी त एस एन ई जा सेक्रेटर या जेको कॉलेज जो जेको डायरेक्टर वेंदो या शिफ्ट कई है या कि मसलन टेक्निकल मसलहाल अ था थाने बुलाखान में कॉलेज न हली असान अफसोस की ऐसे दुनिया में तरक्की कई है अस अम पा हायर सैकेंड्री स्कूल थाने बुलाखान है उनमें असो उस्ताद आसस्टेंट प्रोफेसर माजिद खोखर साहब पा बोला खान में ये मतलब खा, जो मसलो है कॉलेज जो बारे में

उन खां अलावा जेको हिते हायर सेकेंड्री सेक्शन आहे उहो उस्तादनि जी कमी त आहे पर शागिर्दनि जो तावन बि जेको आहे सो बि घटि रहियो आहे असां जॾहिं हिननि खे चयो त असां लोकली क्लासिस हलायूं पिया तव्हां भले अचो त शागिर्द बि टाइम ते नथा अची सघनि ऐं उनखां अलावा उहे बि इंतज़ारु पिया कनि त कॉलेज खुले असां गवर्नमेंट के ऐं अपील कंदासीं तो जल्द खां जल्द जेको है सो कॉलेज तामीर करे ॾे वञनि उनखां अलावा डिजिटल दौरु है कंप्यूटर लिट्रेसी जी वॾी अहमियत आहे असां उनजे लाइ भरपूर कोशिशि कयूं पिया असां कंप्यूटर लैब खे जेको आहे उहो बि इनशा जेको सुठे नमूने फंक्शनल कंदासीं ऑनलाइन ऐं डिजिटल क्लासरूम जेके आहिनि उहे बि जल्द इंट्रोड्यूस कराईंदासीं वधि खां वधि इनशा असीं कोशिशि जदीद तरज़ सां असीं तालीम ॾेई सघूं असां हिन वक़्तु थाणे बुलाखान में मौजूदु आहियूं एम पी ए मुतरम कांचराणी साहिबु असां वटि मौजूदु पाण पुछंदासीं उन जी तवस् सां उन जी कोशिशि सां जेको हिते कॉलेज मंज़ूरु थियो आहे हाणे बुलाखान में पाण पुछंदासीं त आख़िर इहे कहिड़े सबब आहिनि जो हिते अञा ताईं कॉलेज जेको सो शुरू न कयो वियो आहे ऐं उन उन सिलसिले में हुननि जा हुननि जो छा ख़्यालु आहे त कॉलेज जा कहिड़ा मसइला आहिनि ऐं अचो पाण सां ॻाल्हि ॿोल कयूं जी सर हा कॉलेज जो तव्हां कॉलेज जा मंज़ूर थी चुका आहिनि स्कीम बि मंज़ूरु थी चुकी इहा असांजे पीपल्स पार्टीअ जे दौर में इहे हमेशह कम थिया आहिनि ऐं सी एम साहिब ख़ासि महिरबानी कई हुन जी बजट बि मंज़ूरु कई पर हिते थोरो ज़मीन जो डिस्प्यूट हो ज़मीन जेका त मौज़ून जॻहि ते नथी मिली पर हाणे جو फ़ैसिलो ज़मीन जो बि थी चुको आहे अनक़रीबु ॾह या पंद्रहं ॾींहं में कमु शुरू थींदो कॉलेज थी जो पाण वटि हायर सेकेंड्री स्कूल आहे उन में जो सो फर्स्ट ईयर इंटर जा क्लासिस कोन था हलनि खोट आहे सब्जेक्ट स्पेशल जी खोट आहे उत्ते जिक्र हैं काले शुरू क्यों नहीं फिलहाल जिस ती मनी बिल्डिंग थे लाज़मी जेसिताईं बिल्डिंग ठहंदी ज़मीन मिलंदी तेसिताईं जेको सो जेके बि हितां जे मुख़्तलिफ़ स्कूल मां जेके शागिर्द मैट्रिक पास करे जेके से पहुचनि था त उन्हनि जो साल ज़ाया थी वेंदो जेके पहुच वारा आहिनि उहे त वञी पहुचंदा पंहिंजो हैदराबाद ऐं कराची कुर्डी कॉलेज में या जाम में पर जेके ग़रीब जेके तबिके सां वस्तु रखंदड़ जेके शागिर्द आहिनि उन्हनि जो छा थींदो त छा इहो नथो थी सघे त फ़िलहालु जेको सो गवर्नमेंट हायर सेकेंड्री स्कूल में जेको सो कॉलेज जी शुरुआत कई वञे तव्हां छा चवंदव न हुनजे लाइ असां ॻाल्हायो एजुकेशन डिपार्टमेंट में उन में कुझु टेक्नीकल प्रॉब्लम्स आहिनि पर असांजो मक़सदु हिते कॉलेज जी ज़रूरत आहे जेका मूं हेॾी कोशिशि करे बजट मंज़ूरु कराई आहे मुंहिंजी बि इहा ख़्वाहिश आहे ऐं हिते ज़रूरत बि आहे त असां मुकमल नमूने सा सां उन कॉलेज ते ई तवजा ॾियूं ऐं तव्हांजी बि ॻाल्हि पंहिंजी सही आहे पर हिन में कुझु टेक्नीकल प्रॉब्लम्स आहिनि हुन जे लाइ बि असां जेका ज़हन में आहे इन जे वरी बि असां एजुकेशन मिनिस्टर ऐं सेक्रेटरी एजुकेशन सां ॻाल्हाईंदासीं कोशिशि कंदासीं त इहो साल न थिए ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त थाणे बुलाखान तहलके जी ॾेढ लख आबादीअ लाइ जिते हर साल मुख़्तलिफ़ स्कूलनि खां मेट्रिक पास करे हिते शागिर्द से वांदा थी वेहनि था या मुख़्तलिफ़ सरगर्मियुनि में मुलज़ थी वञनि था त ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त उन्हनि शागिर्दनि जी तइलीम जारी रखण जे लाइ हिते तइलीम न रुॻो हुकूमत पर हितां जा जेके चूंडियल या हिते जेके समाज जेके शख़्सियतूं आहिनि उहे जेको उनजो ध्यानु मेज़बान मुस्तफ़ाफ़ा महिमान खे कैमरा परहेज़ मिलण सां गॾु इजाद ईंदा असां इनशा कंहिं ॿिए मौज़ूअ ते वरी जेको असां वटि हाज़िर